सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी आज के जौन खबर हुआ लोग के बीच हम लेके आयल बनी भोजपुरी सुपरस्टार लोग से जुड़ल खबर ले आयल बनी। जहाँ रुआ लोग के पता हो चली तो थोड़ा देर खातिर घबरा जाए, थोड़ा देर खातिर सोच में जरूर पड़ जाए। ऐसे कि भोजपुरी के सुपरस्टार जितना भी ऊपर के सुपरस्टार बा लोग वो सारा लोग के बेइज्जती हो गई बटे। जी हाँ, भोजपुरी सुपरस्टार लोग के बेइज्जती करे वाला रुआ लोग नाम जाने तो 2 मिनट खातिर हद प्रभ जरूर रह जाए। काहे कि ऐसा काम आखिर के कर सकता कि जे भोजपुरी के बढ़त क्रेज के बीच में ये भोजपुरी सुपरस्टार लोग के बेइज्जती करे वाला इंसान आखिर हो तक के हो। वो लोग भी जानल चाहतनी तो हमू बता देवे के चाहतनी कि वो आदमी के हो। वो लोग के मालूम होके चाहिए कि बीते दिन हिंदी चैनल जी हाँ कलर्स पे एगो कॉमेडी नाइट्स बचाओ शो आवेला। जी हाँ, कॉमेडी नाइट्स बचाओ में भोजपुरी इंडस्ट्रीज के सुपरस्टार लोग के बुलावा भई रहे वो चैनल पर। जी हाँ, कॉमेडी नाइट्स बचाओ में ये सारा सुपरस्टार लोग के बुलावा भई रहे। जौना में दिनेश लाल यादव निरहुआ गई रहे, रवि किशन गई रहे, मनोज तिवारी गई रहे और खेसारी लाल यादव गई रहे। जी हाँ, चारों जना गई रहे लोग इस सिनेमा इस शो में। रुआ लोग के बता दी कि इस शो के एंकर भारती सिंह और कृष्णा अभिषेक जम के इस चारों सुपरस्टार लोग के खिंचाई कैले बा लोग, यानी बहुत बेइज्जती कैले, बहुत सबसे नाना शब्द प्रयोग करके ऐसा बात कहले बा लोग कि रुआ लोग भी सुने तो थोड़ा देर खातिर दम हो जाए। काहे से कि कबो खेसारी लाल के पान बेचे वाला तो कबो मनोज तिवारी के खाना ढोए वाला चाहे ऐसा शब्द से प्रयोग करके पब्लिक के बीच में ये लोग के बहुत जबरदस्त तरीका से बेइज्जती कैले बा लोग। भोजपुरी इतिहास में ऐसा कभी ना भइल से जौन अभी भइल बटे। रुआ लोग सुने तो 2 मिनट खातिर जरूर गुस्सा जरूर आगल हुई, क्रोध जरूर रुआ लोग के जरूर आगल हुई। ऐसे रुआ लोग के बता दी कि इस चारों स्टार लोग के बेइज्जती इस चैनल के माध्यम से कइल गइल बा जौन की सही नहीं है। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर वो लोग के बीच